एक महाराज। अरे। कठी हिमाड़ा में धूणो लगावे ने बैठ गया। बैठ गया। कोई आवे के बापजी नमो नारायण। अरे। के बापजी जय गुरु महाराज जी के। अरे। बोले कोनी। के बापजी बोलता कोनी। अरे। कदू का? अरे। हाथ ऊं इशारो। 12 महीना हुआ है। 12 वर। 12 वर्ष हुआ है। अरे। मने कसुं 12 वर ती नी बोलो के। ओहो। अरे। अबे आगो फूटो के बापजी बढ़िया आया, 12 वर रो मून, और मून काण वास्ते? अरे। मून यदि आदमी पकड़े, अरे। तो बोलवा री जो शक्ति है, हाँ। ये मोरे ज्यूं ज्यादा बक बक करे ने वणा रा खोपड़ा खाली हुओड़ा वे, देखजो आप। अरे, अरे। हवार ती कदी थके आवणो ही कोनी। अरे। अबे लोगों री भीड़ लागी। अरे। क्यों रे बापजी बढ़िया आया, 12 साल बोले कोनी, हाको फूट गयो। अरे। और जेड़ो कोई कॉमेडी आदमी तो बणो क्यों के बापजी बढ़िया आया, आपरे जसोल ने बालतरा वस में बैठा, 12 वरों नी बोले। नी बोले। हो के ओपे बोलावो। अरे। 12 मिनट में। अरे। जणे के हाल। हाल। अबे भीड़ लागोड़ी, महाराज धूणा माथे बैठोड़ा। अरे। ओ भाई थोड़ी जगह कीधी, माग दो, माग दो। अरे। अळगाव देखिया, ओहो, दाता, दाता। देवता। ये तो मारे खास है, मूं ओळखूं के बापजी। अरे, अरे। हमें महाराज जी थोड़ा थोड़ा मळकिया। अरे। अरे के बापजी तो बहुत चमत्कारी है। अरे। बम्बोई रे मां एक हेठ जी रे एक बच्चो मरियो। अरे। ने महाराज कमंडल मांयती पाणी छोटियो। अरे। छोकरो वेगियो जीवतो। जीवतो। के महाराज लटको लीधो के हाँ, वो मूं ईज हूं के। अरे, अरे। अने देखियो महाराज आइए तो खरी ले। अरे। अरे अन्नदाता री बलियारी हो तो बहुत बड़ा त्यागी महात्मा है, बहुत सिद्ध महात्मा है। अरे, अरे। अमदावाद में एक गाय रेल रे हेठे कटीज गई। अरे। बे भाग वे गया। वे गया। और महाराज जाइन माथे हाथ फेरियो। अरे। के गाय उठे न रवाने वेगी, महाराज लटको लीधो के हाँ, वो ही मूं ईज हूं के। अरे, अरे। अन्नदाता री बलियारी हो तो मारे मूं 20 वरस ती ओळखूं। अरे। एकारू के आपरे जालोर जिला में भीनमाल है नी? हाँ। पण भीनमाल में के हेठो रे घरे सोरी कीधी अने महाराज। अरे। जको कूटे कूटे ने वळा कीधी है पुलिस वाले। अरे। के महाराज के हट साला, वो मैं नहीं हूं के। अरे, अरे। ये बोलिया, क्यों नहीं बोले महाराज? अरे, अरे।